लेके नहीं जाना है जी। लेके मत जा, पी। कैसा लगा? मजा आ गया बोलते। बेटी रे, एकदम मार डाली रे। मैं भी आए हैं छत, और छत काबर आए हैं तेला बतात हन। हमन अभी छत एकर लिए आए हन कि जो पीपल और बर के पेड़ हे ना, ओला दूसरा जगह करबो, दूसरा जगह लगाबो कर लिए। तो चलो, ये वाला जो हवे ना पीपल और बर के पेड़ संगवारी हो, तेला लेके ना वहाँ दूसरा तरफ लगाना है। देख के ना पूरा जड़ फेंक दिया होगा, नहीं तो ज़्यादा गिल्ली में ले जाते नहीं बनेगा। और दूर तक करो, दूर तक करो ना, ज़्यादा होगा तो उसको ले जाओ ना, पूरा मिट्टी आधा ज़्यादा में ले जाओ। अरे कुछ नहीं होगा, एक मिनट रुको भी। तो पूजा कर रहे हैं संगवारी हो, दनी वट सावित्री वाले। इधर निकल गए, निकल गए, निकल गए, निकल गए, निकल गए, निकल गए, हाँ निकल गए। बहुत ज़्यादा जड़ फैल गए का? तो लेके लगा देबो कहत हन संगवारी हो, घर में नहीं रखत ना, बहुत बड़े पेड़ हो जाही। एकर लिए कहीं पे पूजा भी कर लिही कोई, और लगा दिहा तो। हाँ, बहुत फैल गया है यार। ये देखो तो जड़ कितना दूर तक फैले हैं। तो चलो संगवारी, देखो, हमें लगा दो तालाब की, रोड किनारे पानी गिर दिही, देख ल, अच्छा मा निकाल दिया है कपड़ा ला। फिर कितना टाइम होते का कोई भरोसा नहीं है हमन के, टाइम भी लग सकत है। आए ना, यहाँ पे तो आलू रेडी होके बैठी ही काला चश्मा। काला चश्मा, अरे काला चश्मा। ये मेरे दे, पापा तरफ गिस हे। और मोर बेटी लगाए बर आगे, आगे मत जाना बेटी, पानी अच्छा है ना? संगवारी हो, यहाँ पे हमन तालाब किनारे आए गए और यहाँ पे ना पहले से कोई ह बर और पीपर के भी ला के देखो पौधा रखे रहिन हवय, मतलब बाल्टी में, गमला में हवय तेला। तो यहीं पे हमन भी सोचत हन लगाबो आसपास कहीं पे। यहाँ पे तुलसी के पेड़ है और यहाँ पे ना दयारू पापा खोदना चालू कर दे हवय लगाए के लिए। तो मौसम बनत हे पानी के एकदम से दे, एकदम घटात हे। ए तरफ मोर लइका के उपई चलत हे। यहाँ तरफ पूरा रोपा लगत हे। और मत मार देना बेटा उसको, तू एक बार मार चुकी ना। तरफ रोपाई चलत हे संगवारी हो। गड्ढा करे के शौक खेला जा। हाँ, हाँ, कहाँ जाएगी? उधर मत जा, अकेले तालाब तरफ। आरू बस हो गया। मोर कमैलिन बेटी। संगवारी हो, गड्ढा कर डारिस हे अदे। दबा दो फिर बर को देखना ना, बर वो दबे ना। छोटे हे बर ह ना, बर ह जल्दी नहीं बढ़ेगा। वो छोटा ही तो था। हाँ, बहुत छोटा लाए थे नहीं। बस, बस, हो गया, हो गया, हो गया। तो यहाँ पे आरू आज बहुत फायदा उठा रहिस संगवारी हो, मस्त चिखला खेलिस हवय, बार बार आके चिखला खेलते रहिस हे हमन उतरा पहनता। दे दे तेरा वाला। दे दे तेरा डंडा को। देना बेर को, कांटा काटेंगे उसके। और बेर के कांटा लेकर ले काटत रहे हमन, काबर कि जो बर पीपर हे ना, वो छोटे हवय, तो ओला बकरी खा दिही, तेकर वजह से ना कांटा ला तोड़ के ओला पूरा ढकत रहेन, ताकि बकरी अभी मत खाए। ले बेटा, ले, गड़ेगी, गड़ेगी, हाँ, गड़ी, गड़िस रे कांटा, चुभिस, कहाँ ले जाएगी? हेल्प कर रही है पापा का। काय काय रोई, मैं बता देती हूँ, हाथ पर, वहाँ मत ले जाओ, वहाँ मत ले जाओ, पापा करेंगे, रख यहाँ पे। वापस ले आइस। जहाँ का माल तहाँ। गर्मी दिन में भी हो जाएगा, अगर पानी दे दिए तो, अगर थोड़ा बड़ा हो गया रहा तो ना। फिर वहाँ से हमन ह पौधा लगाए के बाद ग्राउंड आ गए रहेन संगवारी हो। यहाँ पे बेल पत्ता तोड़त रहे मैं हर, काबर कि कल सोमवार है तो पूजा करना रहिस तेकर लिए। निकल जाएंगे, निकल जाएंगे। पतली गली से निकला जा रहा है। क्या करेगी इसको? ये तो जलता हुआ वाला है आरू, मुंह जल जाता है। हाँ, तो मुंह जला। चल, चल, चल। ये काजू है का? हाँ, आप समझी क्या? तो दूसरा वाला दो ना, पूरा डंडा। दूल्हा पास जाना है कि? वो आरू जाने कि कहाँ जाएगी? दूल्हा पास। चलो यार। एक मिनट रुको। आगे, आगे, आगे। आ गई। पूरा एक राउंड कर ली है। तानी आई है। आई है? तेरी फ्रेंड आ गई है। खुश है तो? आ गई है। कितना खुश हुए हैं? कितना कुत्ता आथे का? कितना खुश हुए हैं? हमला हो गया, इसका दांत टूट गया। टूट गया उसका दांत। हाँ, दो ठो टूटा है। आरू जा, जाना तो खेलना उन लोग के साथ, जा। खेलेगी? हाँ, हार गई गधी, एक राउंड मारी पूरा। बता बेटी, कैसा लगा रे एक राउंड मार के? आरू, कैसा लगा? मजा आ गया, बोल दे। बेटी रे, एक राउंड मार डाली रे। सोच रहा था नहीं मार पाएगी, वापस आ जाएगी। मैं भी सोच रही थी। कुत्ता डर रहा था तो कहते तू डर गई थी, रुक गई थी। नहीं, फिर दौड़ी। रुकना था बेटा, उसको भगने देना था, फिर दौड़ते हैं, मत दौड़ा। मेहमान कुत्ता ला बुला होवत हे, डॉग ला। जान ना पहचान तो मेरा मेहमान कहिके नहीं आत हो। वो यहीं का है। हाँ, वो पीछे वाले का है। तो संगवारी हो, मस्त लगत हे यहाँ बैठने में, है ना जी? जाना घूमेगी तुम लोग के साथ। आरू के फ्रेंड बना, लेकिन आरू नहीं जाता। आप भी चलो। मैं नहीं जाऊंगा और। नहीं, आरू इसके चक्कर में लगते लगते बची है बेटा। हाँ। मैं तेरी इसीलिए घड़ी नहीं पहनता। तू कल पूछ रही थी पापा क्यों घड़ी नहीं पहनते, इसीलिए घड़ी बचाने के चक्कर में तू गिरेगी, इसको बचाने के चक्कर में गिरेगी। ये सब पाबंदी है बेटा, फ्री रहना चाहिए। जा। जा ना जा, और सुन, ज्यादा टाइम मत लगाना, तुरंत आ जाना। जा। सुन रही है? धक्का मुक्की मत करना, जा इधर से जा। देखा तो संगवारी हुई, लेके नहीं जाना है जी। लेके मत जा, पी। ये बहुत ज्यादा झूल रहा है, देखो ना, इसको डर नहीं है, एक डर नहीं है। तो संगवारी, हमन गे रहे हवन, ओ तरफ से लाए रहे हवन पीपल के पत्ता, तुतरी बनाए बर। आप मन ल तुतरी बनाए ला आथे का? बचपन में अपन खेले हा तुतरी। यहाँ पे एकर पापा बना के बजा के दिखा। तुतरी नहीं, तुतरू है। हाँ, तुतरू बोलथे संगवारी हो, दे बतात हवे यहाँ पे, तो तुतरू बोलथे एला। तो एकर पापा बजा के, बना के सिखात रहिस आरू ला कि ऐसे बनाथे और हाँ, ऐसे बजाथे बोल के। बट आरू अपन से बनाए के कोशिश करत रहिस और नहीं आइस आरू ला बनाए ला, फिर भी ट्राई करते रहिस हे। और अगर पापा दिस ना तो ओला नहीं बजात रहिस, ओहर अपने से कोशिश करत रहिस हे। तो देखो संगवारी हो, व्लॉग में अपन कंटिन्यू बने रहो, देखो, और अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहा। अरे वो पीछे साइड में तो एक तो वो था ना मेरे में। क्या था? एक तो और बेंच तो है ना पापा मेरे में। बेंच? अरे बेंच, एक और बैठने का। बैठने का? एक और तो बैठने का। क्या बैठने का? एक और बैठने का था ना। अच्छा, पीछे में? तो पीछे वाला हम लोग नहीं बनाए ना। बना दो। थोड़ा बस लेट आई गाड़ी फुट गया फिर। क्या बोल रही है आरू? नंबर 88। क्या, क्या? फिर से बोलना। मोटू सेठ सड़क पर लेट। क्यों लेटेगा जी? गाड़ी फट गया पे, गाड़ी का नंबर 88। अरे वाह, गाड़ी का नंबर याद हो गया तेरे को तो। अच्छी बात है, अगर कहीं पे एक्सीडेंट हो रहा है ना आरू, तो गाड़ी का नंबर जानना जरूरी है, ठीक है? तभी तो पुलिस वाले को पता चलेगा कौन एक्सीडेंट करके भाग गया करके। वरना किसी का फोटो ले लो। फोटो कैसे लेंगे? तो बच्चे लोग थोड़ी ना रखते हैं मोबाइल, और बैटरी नहीं रहेगा तो, पानी गिरते रहेगा तो, उससे अच्छा याद कर लो नंबर। फिर इधर बीच में रेड, फिर येलो, बीच में येलो और यहाँ पर थोड़ा थोड़ा सा रेड, ब्राउन कर दो। ठीक है।